जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन ला, स्वागत हे आज के मोर फिर से एक नए व्लॉग वीडियो में। त संगवारी हो, आज मैं ह आए हवं गारंटी और ये हरे मोर फर्स्ट टाइम गारंटी। शादी के बाद से मैं यहाँ पहली बार आए हवं गारंटी मोर नाम में, वो भी। और अभी ए तरफ सब फोटो खिंचावत हवन। फोटो खींचे के बाद काम चालू करथे ना, सब तरफ नियम बदल गे हे। और ये वाला तालाब में हमन आए हवन काम करे बर। अभी तो फिलहाल एमे पानी भरे हेवे तालाब में, लेकिन ऊपर साइड ला। ये हरे हमर मन के गारंटी के जगह, इही करा आथन हमन काम करे बर। तो चलो संगवारी हो, बने रहो आज के मोर ब्लॉग में। आप मन ला देखो आज के हमर गारंटी के काम में। ज़्यादा कुछ तो नहीं दिखा पाऊँ, सिर्फ कमाथन वोला दिखाहूँ और काला दिखा सकते हैं, शायद तो उतना कुछ नहीं दिखाने लायक। हमार गांव में चार ठन रोजगार गारंटी खुले हवे, त सब झन चार भाग में बंटे हवन, अलग-अलग जगह। और हमार गांव इतना बड़े हे कि ज़्यादा तो पूरे नहीं, 2-3 हफ्ता बस चलथे, ओकर बाद से पूरा खत्म। और ये तरफ पूरा गाय गरु मन मस्त पानी पियत हेवे, तालाब में पानी भरे हुए त। और धीरे धीरे ना संगवारी हो, पानी ह रोजीना कम होत जात हे, अटात जात हेवे मस्त। और ज़्यादा गर्मी के आत ले पानी ह तो पूरा अटा ही जाही, काबर के अभी तो रोजीना कम होत जात हेवे पानी ह। गर्मी दिन में पूरा पानी अटा जाथे, बहुत परेशानी होथे गैया मन ला पानी पिए बर। और ये तरफ सब खनत हेवे गारंटी। हम मन खनत हवन संगवारी हो, का करबे, मैं कभू खने नहीं रहेंव, लेकिन खने ल पड़थे, है ना, गारंटी आबे त सब काम करे ल पड़थे। और लड़की चड़की हवन हमन ह, कोई लड़का नहीं है हमर साथ, त हम ही मन खनत हवन हमर गैंग में। और बहुत मजा आथे संगवारी हो, सब झन एक साथ काम करबे त। अइसन तो मौका नहीं मिले, कभी कभार मिलथे, गारंटी हे। और काकरो खेत जाबे त इतना सारा आदमी मन के साथ काम करे बर मजा आ जाथे, फुल एंजॉय। पथरा डोहारे के देसी जुगाड़, एला बोलथे चोंगा। और इही म डोहारथे बे मन ह पथरा ला, पूरा बड़े बड़े मन ला, जेला लेग नहीं सकन ओ मन ला, बड़े मन ला चोंगा में ही डोहारथे मन ह, चार झन मिलके। बहुत वजन रथे ना संगवारी हो पत्थर ह। और ये हरे हमर मन के जे ए पेड़ दिखत हे मउहा के, वो हरे पहुचानी मउहा हमार गांव के, इही मेर होथे पहुचानी ह। अभी नया बनाए हेबे त इही करा साफ सफाई करत हवन। दादी पियत हे पानी, अभी आराम करत हे, मतलब रेस्ट हे अभी तरफ। और चाची सोए हे, सब झन बैठे हे, हमर दल के हरे मन पूरा आराम चलत हे इधर। हाँ। और हमन खनत हवन माटी, त मैं बनाए बर आहूँ वीडियो एकर नेचर मन के। फिर हमन खाथन सब झन खाना, सब एक दूसरे के साग मांग के मस्त। बाहर के खाना खाना एकदम अच्छा लगथे संगवारी हो। त संगवारी हो, और हमन अभी लगाए हवन आगी, जेन ला हमन साफ करे रहेन तेन ला। और अब घर जाए के बेर होगे त संगवारी हो, मोर वीडियो ल मया दुलार दू और लाइक सब्सक्राइब शेयर करे बर झन भूलहू।